गली नली बदल गई बन तो सखी के घर है ना बुझाला हमरा देखैले तो हई वीडियो कॉल में ई है ए जी कौन है बोली विकास के घर नहीं बा हां ये नहीं बाटे का के है रे उनकर सहेली है विकास बुके हां एकदम न भूलाता बुझाता कि हमर आई रही एक बार तो आई रही तो राती के आई रही 4 चक्का से तो ओती करी ना बुझाई ठीक नु आ अभी दिनवा में आइल बनी तो बुझाते कि कौन गलिया जाई जानो त इहे जे चली लिया चलता कोहतानी हे जे पोल रहे ना एगो ना देखो देखो हे बा पोला हो जा हे बा देखो भूलातन अनि नु तन रातिया में आइला पे दोसरे रहेला दिन में तन दोसरे चमक रहेला आई रही जब विंध्याचल से गो रही जब सखी हम कुल तो रात गिरे आवे में तो ये जे रुक के आया थी कोले रही ठीक है चले चली आई चली देखा दे चली चलिए सखियों के घर ना बनल पहिले लेखा ना एगो हइए की त बनल पहिले यूं माटिए के रहे ना हां बनिए चल दिन अलगा हो गइल भाई के में भाई ई त अरे रहे दिन हम पूछ ले सो कहन की अब नहीं की त पूछत आई जाए हां कोई ना मैं आ गई मैं ए सखी किरण किरण हां सखी आई दादा पुष्पवा आ गई लगा चली आई सहेली आई ओ ये सखी कुछ लोग आइले पड़ू का ना मोह कला का तो बा कुछ नहीं हटावा भाई आई त भाई चप अरे हम सुबह ही ले सरियावा तनी चपला हटावा चपला आई के जन कौन हमर लइका फैकायता ना बदमाश बनत ना छिलका केरा के कहे लायक ना खा के अबे फेंक देला से अबे फेंक देला ए किरण आ ही अमाजी खुश रहा हमर सखी हई हटा दी हटा है ए किरण हई हटा दो हई हटा दो ना बैठू का तला हटा दो कुछ निकला पानी लिया तनी बैठो ठीक बानी नु बैठी ठीक बा तबियत सही रहत नु ठीक बा हां कहनी है कि ध्यान दी सेहत पर सवेरे सवेरे उठ के आ टमाटर खीरा चुकुंदर कुल खाइल करी 12 बजे से खाना खाई एकदम हां ले मिठाई रे बुचिया बिस्कुट अरे किन लोटा मंजले ना है क्या रे मजले बनी इंटर माजल ऐसा नहीं रहेला छोड़ दे रहनी पी ले जा रहे दे रहे दो पी ले चालू घरवा में चालू कर बनी पंखा कूलर कुल लगा देले बना है कुल उहे बनवाइले हो ना जी मम्मी जी हां नौकरी लागल 50 आज कत ना चल ले आवा कुछ नाश्ता पानी मम्मी गुड़ा में ना छुट्टी लागल ओइसे ना लिए नाश्ता ले आवा से बतियाइला से ना बना दी अरे किन्नी अब बरस ना करेली करी ना हां रोज कर लिया ए मम्मी जी अरे का कह देलू तू मम्मी जी मुंह तो बोल ले आ कुछ नहा वहा के नाइट ड्यूटी न त पहन देला बा खाई मम्मी जब काले किन के ले नी बक्सर ले अरे का ना कही मम्मी जी 500 के देले त कुर्तिया खाली चपवा ले रोही लेखा लागत मम्मी जी कहत रही कि कुल दू को कलर के पहने से त निक लागेला त हम दू कलर के पहने ठीक है दूसरा दे अरे एगो चिया कोते जगह हो गो रे अरे त हेने ले अरे जाए कौना अथी में तू इनकरा से दोस्ती कइले रह आए का करो जान जाके कतना चीज कैसन दे सुए कैसन या हमनी के सोची जाके बियाह के बाद बदल जाई किरनी लेकिन किरनी रह गई पहिला हूं आई नु तो सर्दी आई रही सब मन के मारी सही ए घोड़नी जियान मन के सरदा मने में रह गई हमार जान जा बेटा पूछ के ओहनी में अब सर्दी होई नु तो ओढ़नी लेही ना तो रुमाल ओहनी लेके घूमी फिरी आ उहे ओहनी पिन लगा के स्कूल में आ जात अरे तो वो इज्जत जवन कहली तवन कहली हमारा ही कौन कही कि सब कुछ देला के बावजूद नीमन से रहतारी एकदम करैले रहतारी कैसे जीजा जी रहत है हमर त इहे बुझाला लइका के तो जिंदगी बर्बाद हो गइल हो जाय दी रवा ठीक बानी एगो देखत हारे के देख के मन एकदम का कर हमरा के न जनता नहीं बइनिया धूप में से तो अब नहाई पूरा बुझाता के देह फ्रेश नहीं छे धूर उड़ल बा अरे हां नहाई मन करता कि तार आवाज बतियावल जाई पैसा दे ओइ आ देखलू जैसन अपने वैसने बालो बच्चा के साउर सिखाई ले बिया बार ना बनल रे मम्मी बार दे पैसा बरस ना इहो ना करे बरस अरे सवेरे ही ना 10 रुपया दे दिया रे एकदम से जान जाके घर में पूजा पाठ कइल हमरा खाती दोलुम भइल बा हेने पूजा पाठ करबू आ होय जे मुर्गा के हड्डी लाके रख दी हंस मार
बेटा बेटी का करब जाय दी रहे दी जितना के पूजा ना करब उतना पाप पड़ जाई ई सोचता के का दोसर भी रे माई तोर बोला घर में माई कौन तो कहते ए हम जी कन के शान से निकल कहने के ए बच्चे भी रहे के बात ना ना निकल के शान से अब आई मारू त तनी वही के घर हमरा के देख लेवे त तब जई ह आवत रह चली हमरा घरे कबो चल तारा के एगो तेरे पैसा ना आ रहे दी चल न तो जो बैग में से 10 रुपया ले लिए सिरहाने रखल बा रौरा का हम काम में रहिना हां हम है ही में हां अपन बिछाना पर दवाई ले कन के अरे पी गई हां तना बढ़िया नहीं स्प्राइट मंगा के मम्मी जी देले है लिया उना पी नेट टोटा के ओइ हो गोरो अरे तेरे साफ लगा बुचिया ऊपर ले तेल ही यार ऊपर ले पी ना रे चल हम तारा के ले तन दुकान से अरे डॉक्टर मना कइले भाई सब पिए एमएल का होल रहेला ऐसे ऊपर ले पी दुकान से आवता हम ले तो हमार सखी या के जाओ सखी या अरे हमार सखी रे उठा अरे नहीं के आसमान जमीन के फर्क बा जानलू नहीं मुर्गा ले आई मुर्गा अच्छा ना आ ना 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 रह दे ना खा ना ना हम खई अब एबरा भूखले बानी हम सांझ से निकलम किरण सीख हां निकलम सांझ से निकलम ना ये बच्ची अभी नहीं तू नहा ले ना खाली जाते नहा के नहीं के पहिर लेता नी रात में लगा वाला बाबा देखलू कतना बस कोई लोग आके एकरा घरे बैठल बताई जैसे नाइटी पहने देख लेलू सहूर नाइटी पेन हो तो पेन हो बाकी कपड़ा खोल देबो गम को तो सही होनी भक दे चला ना तारा खाती हम कुछ बना दी साफ से पहले हमरा के बैठा हिसाब से अब तो अब हम घर में अब सानी को त दिए को त ऐसन भैंस भल बिया बिगड़ी के बिना खबर के भूसी के त चोकर के खाते नहीं के शाम हो गेल बा सानी को ते खेते आ कहां बा चुनिया के माई का हो तारे सानी को त तनी बेरा हो गेल बा भैंस को टमाटर पे चढ़ावे के हां एगो बात कहनी हो आई बिया कर बहिन की को हमरा घरे या के अरे दोस्त बिया हरा से आई बिया आ समझ जो कि आता ना सुंदर लागत या नो हनु देख के त एकदम हृदय जुड़ा गई पतो के तो देख कितना खुश ना रही लेकिन आ पतो के जानत रहे को देखे एगो उहे बिया उहे कहते संगवे के बचपने से संगे रहल बिया बहुत सुंदर है ना सु घर मार बिहाली ओखली हमा सुंदर हमर पतो है ओकरे के मन कर ओकरे के पतो हमर रहल है हमर बेटा के जिंदगी सवर गइल ना पैसे मत करिए गो लइका पे तू करता पतो अच्छा ना एकरे के पतो बना वो कहां जाए एगो लइका जाते बिया हैं, मर एगो जाए। लइका बा हमर बेटा कतना दिन पागल चले रही रे बताओ ना बोले के ऐसे सहूर ना बा करी। ना पहने के सहूर बा ना कुछ खाना बनावे के सहूर बा फदगोबर नियन रहतिया लइका हमार पहिले चाय चुई चक्कर देत रहे ऑफिस में आ अब जान जा वही में पढ़ते पढ़ते मैनेजर 50,000 हो गई बा 50 हाँ ओकरा 50,000 अब बताओ कोनो बात नहीं के एगो हो जाए कमैला के का कि जब पतो मेहरारू ओकर अच्छा ना रही दोसर सोचत नहीं के के पटाई आ पटा के दोसर बिया लेकिन वो कैसे रही जी के? एगो लइका लइकी लेके रहो चाहे मत रहो आओ ना कोनो बहाने आओ हमरा घरे ठीक आके है तनी देख ना कतना सुघर आई ठीक बा देखे आई जानता नहीं एकरा खातिर निमन निमन चीज अपने हाथ से बना बना के खियाई फदगोबर जानते बारे अपने अपन बेटियों के बना देले को दी तनी साफ सुथरा से रहे के आई पिए तो अरे तो हम रे खटिया पर चादर बिछा पर चप्पल रख देले बिया ओ लइका हमकर बड़ी बदमाश रख देले होई उ है लइका रखता लइकी सहूर बदमाशी बा होई। कोनो घर उड़ सरियावे के सहूर बा बेटा उतना नौकरी पर से सामान लेल बा घर सजावे वाला बाकासा में रख ले बिया बेटिया के तीन सोचत होई ना बेटी टूटल फूटल बेटिया का करी रे सब एगो के कुछ टूटल बा एगो के कुछ टूटल बा हेने के सब टूट के रख ले बिया हां बताओ कितना सुख बा एकरा आए आज तबो पैसे फुहर लेकर होती एगो हमार मरद सुखता वाला होती जवन काट के पानी पिया के तवन पिया दस का हम आज हम खुश बानी तो लोग सोचता कि खुश पिया काई जा हम बताई पुष्पा पुष्पा आई आई पानी है कि हाई पलंगिया हां आउ बुराई हम अपना पलंगिया अपना पैसा से बनवाई जान जा ओकर मीटर टूट गइल कह के अरे हम देखले ना बहने
कबो पहनले रही ना जाननी कौन चीज सुख सवाल पूछो हमरा के का सुख सवाल ना पूछो मामा जी जिंदगी में तो कहले कि बियाह शादी कहाँ भइल बता हार रौदा से का छिपाए बा माई लगी भइल बा ना कहीं भइल रहे कहीं टूटल बा रिश्ता माने अब तलाक उलाक नहीं के भइल अच्छा लेकिन सोची तो कहे रोवा मत हार के देख के दिल हाथ हमर ना घर में बा किरनी किस्मत तो लिबिया के हाथ ना ओकरा चीज मिलत त देखत नहीं मेरा करे के थी नहीं एगो ये आदमी तू ही बता का के कमी बा आय खाली उनकर लुड़ावा बुधिया के कमी बा जान जाए और कुछ के कमी सब व्यवस्था बा ओकरा रहे नहीं खे आवत रहे नहीं सरफ बा खींचे के मने नहीं करते खाना बढ़िया बढ़िया राशन बा बनावे ही के मन जाके देखला सब कुछ रसोई में बा लेकिन कौनो ढंग से ना बेटा तो बेचारा 2 साल पावेला ना आवे घरे हां तो रहन से। ऐसन बिया तक आइबो करी नो तो ओकरा से नीमन से ना बोली कही कि तनी हमर कपड़ा खींच कही कि तू तोर कपड़ा खींची ऐसे लड़े जाए दी अब का करम पने के काम नहीं कहने कि हाय देखा तो कोई कोई हुए हेलो बाबा निक लागता हाय ये हमर से त बुझा तक बिया होती का नहीं के बस पाता हाँ उहे सोच के खरीदनी हां उहे सोच के हां कहां पर निक लगी ना बोल बारू तो कितने पर ठीक है लगी हम लोग ठीक है लगी की रमी पता जानते बारू तू आय कहानी ऐसे सुना दे हमर त हृदय एकदम अथी हो चाहत रहा एगो बात मत में दुख लिखा आई रहे सब ले वाला चीज के बदल दे कहानी कि कितना साल हो गई अथी सदिया अभी कहां भइल अभी 1.5 साल हो जाई तो एक बालो में तो ना भइल ना अभी कहां माइयो के सुख ना जनलू ये बाछी जान जा बच्चे की है उम्र में तहर भई दुख सुन के हमर हृदय रोवता जान जा आ कहने कि आ ओकर परिवार कैसन बा ठीक बा परिवारवा अपन बेटवे ओरे न बोली पूछताछ करलन से ना हम मतलब ना रखी ना उनु के मतलब ना रखे बस का रखे के बा बाल बच्चा होइए नहीं के उ अपन ऐसे जिंदगी जियतवन हम ऐसे एकदम जिंदगी नरक हो गइल माई बाबू कहलन कि सब कुछ क्लियर कर हटावा दोसर बियाह शादी करे के बारे में हां लेकिन हम सोची ना कि काज नहीं एगो आना है हम सलाह है देम के अभी लंबा उम्र बा लंबा जिंदगी बा कैसे पार लागी तहार आ जाए रही जैसे तैसे लागी मुझे अब वैसा मिली तबे न करब ना तो जानते न के नाम ना सही खाली दो आके बाकी का को इली तो वही तो जिंदगी हमरा के त देखता ही बारू कि हम कैसन गाय ना देखलू हमरा के देखलू हमार बेटा तो ऊ राजकुमार कि खड़ा करा देबो 100 आदमी में तक एगो हमर बेटावे लौ जान जा जाना तो नहीं की उनका कभी हां देखले बारू नु जी, जी। देखले बारू नु का कही हम कहनी है कि एकरा से भारी रखले बानी हम मार हसन तो मारे कोई गो हम रखले बानी सिकड़ी यार हार बना के लेकिन ई पगली के एकरा लूर ढंग नहीं के ऐसे ना दी हिला पेने जय दी रखले कि कहीं गिरा दी पड़ा दी जान जा हां सही सोचत रही नु कि का करी पैसा करी हमरा कुछ के कमी बा देखते नु बारू आ एगो का दुइयो गो हो जाए तो हमरा कोनो कमी बा बताओ यही से सोचत रही मन में अपना मन में सोचत रही कि अब का कही तारा से देखो आखिर अब वो तो औसन हो निकलिए गई आ दोसर के हाथ बा ना धरब त जिंदगी पार ना लागी हां आ देखी ना तारा पसंद से लगी कहनी हां कि एगो बात कहते नहीं कुछ तरह मत कर दुख मत कर अब ना बोली माई रखल बानी कुछ बोली देखो माई के समझ के कहतानी हां आ अपन दोस्त के तो जानते बारू कि कौना लायक बारी हमर अभी लंबा कुल खानदान चले के चाही जानते बारू कि बेलपू पागल है जलमैली पागल है आ बतावा कि एगो वंश बरखा ना होई तो हई धन के हवे कि तू ही बताओ आ सही कहत आ आ तहरा सब पसंद देखते बारू हमरा घर में आ हमरा के देखते बारू उनकरा के देखते बारू कहने कि हम सोचत रही कि तू ही हमार पत्तू बन जाई तू देख मन के बात कह देनी हम ये कहत नहीं मम्मी जी ठीक बाकी सब तो ठीक बा लेकिन ए तरीके पसंद नहीं के हमरा मजा ठीक ना आ ई सब हमारा से मत कही
देखा मजाक नहीं कितनी हमर सहेली हिया हमर जान ए पुष्पा हां चलो हलवा बना देनी सूजी के हलवा बनेनी कहत या मैंने बीच में टांग लड़ावल त जरूरी रहे बतियाओ तो लेके उड़त रही त ना तो ई लोग हमारा के ना दे आनी तो ई काहे खातिर आइल हई ले आइल बानी कुछ खाती आता जरूरत पुष्पा हलवा खा ले तनी का कहनी आओ का हो गेल आ जल्दी। काहे मुंह गिरा ले लो देखी ई कोइसनो भी फुअर भी चाहे पातर भी हमर सहेली हिया ई हमर से जान मानत बचपन से हम एके थरिया में खइले हमरा जा कुल खानदान के एगो बारिश चाहे कि ना अरे को बात नु लइकी बिया नु करे तू हमर पतो बन जेबू बस देख तू इतना सुंदर इतना चालाक आ एगो वंश दे देबू हमार कुल खानदान तर जाई गोर पर गिरा तनी तहार ओकरा रोहते या ओकरा मरद से हम बियाह कली ई तो भी ओकरा के दुख ना दे ओकरो के दुख ना दे तू लोग बहिन जन रहिया ओकरा के तू ही देख से करिया लेकिन कल हम ये कह हाथ जोड़ के हमार माई ऐसन माई दाखिल बानी माई के बात मत टारो ठीक बा सोच ले बेचारा सोच के बता इतना बड़का फैसला ले हमर घर कौन चलता जान आय अभी ई सब ओकरा ना पता चले के चाहिए ठीक बा हेलो कबे से फोनवा काहे ना उठावत रह ढेर काबिल बनब हां बकवास मत करो अरे दो गाला तोरा से हम अजी अजी कह के बतियावते ते हमरा काट देते रे सूता वाला तोरा कहे से मरद छो देनी है हां तोरे कहे से अब ते कहता रे के छोड़ तो हम कहाँ जाइबे अरे कमीना इंसान बोल मत ढेर हाँ सनकल बनी ये बुझे लेके सनकल बनी क्या कहता रे हाँ ठीक है बा कर जब तोरा मन बा करे के हम देख क्या करतनी फिर पछताई है मत ठीक है बा हाँ हम समझ ले चलो रख दोगल नतिया मुँह जा रहा तना खी से बरत हम क्या कह के सूता वाला के जीवे एकदम बेथी होता का करी हूँ हमारा का करी बियाह शादी होइए गुल बा ऐसा होइए गुल नामो ना साई की दुआई या बियाह हो कम होई चार गो लड़की के बच्चा लड़के के बापे से हुई बुझाता ना के मन तो करता कि हाँ कह दी सदिया खाती कह तड़ी तो जाए दो कि बाप थोड़ी पड़ी कि हमार दोस्त हिया ओकर मर्द से हमार बियाह हो जाई हम थोड़े के ओकरा थोड़े कहता नहीं कि छोड़ दी ओहो रही हमू रहम साथ ही रहल जी बहन बहन लेकर जैसे बचपने से रहल बनी जा वही तरी रहल जाई अभी कह दे तनी ओकरा सास के ठीक बा हमरा मंजूर बा एकरा अलावा हमरा पास कोनो ऑप्शनो नहीं पुष्पा मान जाती ना तो हमार घर सवर जाते एगो वंश मिल जाए हमारा हाँ हाँ पुष्पा आओ आओ सोनिया गला अब कहले रही ना हमरा के हाँ हाँ सोच के बताई हाँ हाँ ठीक बा हम सोचिए के बताओ तनी लेकिन एगो हमर शर्त बा मम्मी जी बोला बोला मान ली कि कतनो हमर दोस्त ही है हाँ तो हमरो तो अपन जिंदगी पे हाँ हाँ तो हम ये कहल चाहता नहीं कि आपके तो एक बेटे बाड़न हाँ हाँ तो जितना जमीन जायदाद हक हिस्सा बा तो उनके बा हाँ तो हम चाहता नहीं कि आधा किरनी के आधा हमारा मिलो कौनो दिक्कत ना हमरा कौनो एतराज नहीं खे बस तू मान गलू हमरा खातिर बहुत खुशी के बात बा दस तनी से बाप का फोन कर जी जी के हाँ तनी लगाओ लगाओ रिंग जाता हेलो खुश रहा डिप्टी में बारा ना कहने के तनी अलग जा हाँ कहनी न कि ए बाबुआ एगो तोरा से बड़ी जरूरी बात बा आ बहुत अच्छा खुश खबरी बा कहनी कि ओ पुष्पा के चिन्हे लिस न रे बाबुआ तोर मेहररुआ के हाँ ओकर दोस्तावा हाँ उ तोरा के चिन्ह तरी बड़ी अच्छा से हाँ जीजा जी मार खोजत या आइल बरी दू अपना घरवा हाँ त कहनी है नो कि बेचारी के बियाह शादी भई रहे बाबुआ जन लेकिन इतना सुंदर लड़की के छोड़ छाड़ देलन सब हाँ ना कहते कि ना जाए नहीं खन से तलाक उलाक हो गई बाटे होके बात हो गई बा माई बाप कहता कि अब ना भेजा बड़ी दुख देत रहन सरे बबुआ
हाँ अरे सहूर सहूर त अतना नीक बना सुंदर अतना लागत ये रे बबुआ रूप चुअता हाँ जाजो पहले से बड़ी सुंदर लागत है पहले से हाँ कहनी अनु कि अरे बबुआ अब जानते बारे कि पागल बिया पागल से कुल खानदान ना चली आए अब बेटियों पैदा कर दिलस पागल एगो तो हमरा घर के बारिश चाहिए नु रे बबुआ वंश चलावे खातिर तो हम जानता इस बात कही हम हाँ ओकर बियाह माई कहीं करे वाला रहे तो हम ही अपन कह देनी हाँ कि एक पुष्पा हम तरह के हाथ जोड़ा तनी हमर बेटा से बियाह कर लो तो जाना तरे एक दिन तक कुछ ना बोलस बड़ी गुस्सा आ गई लेकिन दूसर का दिन कहलस कि हाँ हम बियाह करम कहली है उनकरे नंबर से फोन करत तनी न रे हाँ ए बबुआ तू तैयार बारे ना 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 शर्मात काहे बारे रे बबुआ शर्माते कर मतलब हम समझ गए नहीं हाँ हाँ तू हमेशा बतियावत रही पुष्पा हाँ पुष्पा के बारे में चल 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 ठीक बा बबुआ ठीक बा रखा तनी जायदा खुश खबरी हमार बबुआ मान गई कहता कि जैसन तू सोच मम्मी माई ओसने हमरा जैसन तू चाहबे वैसन कर जा तनी सब सिंगार उतार दे अब तो उस दिन सिंगार पहनम जइया उहा के सिंगार डालम हाँ चल ना ज्यादा बैंड बजा नहीं करे के टंट कमंडल बस चुपचाप मंदिर में सिंदूर डलवा का होता जी कैसन बात होता रही कुछ ना तू त मने एगो धुक्का लग रहेलू का मने हम आगो नहीं पूछ लेनी तो ढूका मने हम ना बतिया सकीला कुछ बात विचार काहे ना बतिया सके कैसे सुंदर लड़की ले नजर का लगेगी हम दाई न लागत तनी का रहू दाई न खुला त का सुनर सुनर करत तारू कहनी हम जी जातन का काम से आइलू है का हां आइनी काम में रह कोनी तनी बिना काम के तू आइबू बिना तनी काम बाजारे उधर जाए के रहला त कोनी तनी ले ले हम हो जाए हरियर मिर्चाई नहीं खे पुष्पी अभी आई नहीं आई तो ओकरे के हलवा बना के खियाई ओहू घरी देनी तो ना खइलस 3 बार ना खइलस 3 बार हमर लड़की खा गइल हम खा गइनी मम्मी खा मम्मियो ना खइल मम्मियो कहि से हमर लड़की खा गइल अब ओकरा के का खियाई हैं चला दो बनौनी त ना खइलस के बहरी से खाना मांगा के खाती है मम्मी हैं भूख लागल बाटे अरे अबे ना तुम खइली रे मौसी वाला कुल खा गली पापड़ छोड़ने रहनी तो ना तो हाउ बनाऊ चौरा ला फिर नहीं कि छनले हाउ गोलका बनल देली छटा से रुक मौसी आई त छाना मौसियो खाली कितनी तोरे के ताकते रहनी कनी चौरा वाला तू का दी छान दी हैं होई का लगल से पर चना बताई बा खई रंग लागल होई है नेटन घरे बक नेटा ना पागल हो जाही तू घर समझ तो नीमन से रहो एगो बात तोरा से कहे नहीं है जान ले का? तो बड़ बात बा ध्यान से सुनी है का बोलू जो रे जो रखले बानी तन की चौरा में जो खा लिए खाए वाला चीज है घुगुनी है हाथ धो लिए काहे ना खइली कहनी है नु कि एगो तोरा से बात कही बोलू किसे ये मत बोल आ तू के करे झगड़ा करते रही फोन पर ये कहते मारदले बती बेना करी ना ओई से ना पहले बात सुन बोलू कहनी के तोर बुढ़ी कहता ही नु हां तो दूल्हा से हमारा के बियाह करे बात सुन पहले बात करे तब मेहरारू के मोल के बाद ना दूसर बियाह होला त मोल बनी सुन तो हाफ दिमाग के बाइस नु हाफ दिमाग के बनी तोरा के काहे कहल जाओ कि देख तू बात के हम पास ना भई रही तो पास भई रही से हुआ मैंने पास भई रही से हे जन पास होख ना पगली तोरा कहला सन के सब तो टोला महला हम दूल्हा कहला तो हमारे खातिर लक्षण हम तो वइलू तो हम नौकरी लाग गई लक्षणवा तो हूं तो तार बूढ़ी हो जानला के बूढ़ी उनकर दोसर बियाह करे के सोचतड़ी बुझाई ले बुझा के? हां अगर हम आज ना ना करम करी भाई खाटी पे बैठ के झूठ ना बोलत नहीं हम ठीक नु आ देख तोरा के बता देतन कोई का रे मासा हो रे हम कनी केला नहीं लागल बिया तो छोड़ा के फेंक दी ए नहीं तोर ध्यान रही हम बोलम तने तोर ना ध्यान रही बोल अगर आज हम ना करम ना बात सुन तू आज अगर हम ना करम ना बियाहवा काल दूसरा लड़की से करा दी होना दोसर तोरा के ना समझी बुझी हम तोर सहेली हई हमारो जिंदगी के जानते वैसे एने से होने हो गई बा नैया ठीक ना हम रह तो कम से कम तोरा के समझ हम बुझब नु तो दोसर तो तोरा के हक ही से ना दे दिए तोर मर्दों का हथियाली तो के बिया हो जी तो उ बाहर ले
तो तोरा कहीं दी हां ना उ तोरे कहीं रही हम आ खाना के बनाई हम बनाई आ हम का तोरा करब हम जीजा जी से अलग ना होके देम तू टेंशन मत ले हम शर्त रख ले बानी तू सब कुछ मिली हमरो सब कुछ मिली तो कह ले बोली हाँ तो जब कहब तब छोड़ दिए मजाक हो हाँ अब जिंदगी भर रहम आ दोसर देखी रही बात समझ कितना दिन तो ए मम्मी को मम्मी दूसरा से बियाह हो जाई ए मम्मी जी समझाई जी दूसरा से बियाह हो जाई तो तोरा के कबो समझी बुझी ना तो मर्दों का हथिया लिए तो घरों जमीन जाएगा हथिया तो ई बतिया तोर माई जानतिया का चिल्ला तारू तू बियाह करबू हां के को हमर मर्द के हां तो हाँ हम नहीं थी बारू तो हे करे ले कदा एकरे ले कर मन गल का हो हम मान मन गई आखिर कोयो ना कोयो आखिर जिंदगी जिए खातिर ये भी आवा होई त हमके लुका नहीं कि नहीं ना हाँ नया नया बनारसी तोरा के 2 गो बनारसी खरीद दे हम अभी एकरा नहीं के बुझा आय मना ले लू तो घर बन तब ना बियाह होई ना घर बनेला तब ना बियाह होला अब ये बियाह मम्मी आय के का बियाह पापा के बियाह होई त हाय नहीं मौसी ले बियाह होई पापा के बियाह हमू नया नया कपड़ा पहनो हां तू मम्मी नया किन नया ना? की ना किन ना मामा हां मम्मी। तू का हो का बतिया तब जा हो कन्या कुछ बियाह ना हो होई के को एकर पापा के अरे चुप एकर पापा के हाँ हमर सखी ले पागल लाइल बाड़ू तो मम्मी जी दूसरा कोई ले कह दी हो ना तो वही से हमार साथ तो घरे नु ये हाँ। कुछ खिचड़ी पाकत रहे ना तो हमके मन भी ना आय जिंदे रात सावत लेके रहब घर में चला होनिया गुड़बा दुखात तन के होनिया चलो ए तारा के तो घड़ी बिगड़ी की गई तारा के पागल रहू काट के तो सात मन ही ना भावे आई सहेली तारा मने भावतिया कोई अपना जिंदे रात मर के बियाह करे देला हो तो हमके ना मनी हाँ ना मनिया छोड़ दियो आधा के आधा ले ली नहीं पूरा ले ली तारा के छोड़ दियो त सब फुहरी ना बिया होई ना बिया होई ना बिया होई ना ए कहनी तारा के बार बार धिराइला हम ना कि हमरा घरे घर बंद कर द ना भावे ले ली ना अब तू एगो तनी खुद पागल बिया एगो और तू आप जाई ना। सिखा दे तारू तू घूम ले ली ना अब अपना घरे जो घरे ना जाई कर दो त जिंदगी बर्बाद हो जाई आय दीदी जिंदगी बर्बाद हो जाई तार के कोई ना मानी ए एकरा अपन मर्द के कोई बियाह करावेला अपन मर्द के कोई बियाह करावेला हां ना। कथि करावेला कद की करावेला कद कनिया कद करावे ए ना घर में जाई ना मत बियाह करावे जाई लोग बनारसी सन ना त हमार दुल्हा लुका किनी पैसा ना कमाना का हां दुल्हा खरीदी हन हाँ त हमहू खरीद- हम रह अकेले पागल है तोरे को लड़की बियाह जा अपना घरे जा तो तोर लड़का हो ना कहली जा अपना घरे माना ना पागल घर गरीब घर कहे ना कि एकरा बाद अब ई हो गई 7 साल के तब हमार लड़का होई ना मम्मी बियाह हो दी तो ओकर बियाह रहे लड़का होई एकरा से देख लो करे लो के करे ले एकरा ले ठीक है हम जा हमारा ले कुछ बियाह ना तो खाली हमारे को पूछे रही आ बबुआ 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 होई तो ई बबुआ हेकर होई के हां हमार होई तो तोहरे ना होई दोस्त के तोहरे ना होई केकर बबुआ होई चल रे? समझाओ तन तोरे होई। बबुआ केकर होई तोरे होई चल समझाओ तन रे तोरा पेट में होई के हमरा में तोरे में ले होई चल तो कहां ले जबी तैयारी करल जाओ बियाह के हां आवत नहीं हाँ। नाचे के नु हमनी के हाँ। तो पापा आवत न रे हां हां आवत न छुट्टी लेके आवता आवत न हां कल परसों आ जाई तो करे तो तू अपन माई लो बतियली हम सबको से बतियले बानी सबको यही चल सब को यही हां चल सब। हे मम्मी हां तो तू हमारे के मनबू न कुल्लू गलू लिया ले देबू न हमरो का काहे ना दे दू गलिया तोरा के सब कुछ मिली जौन हमारा का मिली उ सब कुछ तोरो का मिली चल ठीक बा तू तो बड़ी अथु है रे कुछ ना लेकिन ई खियावत रहे हो हाँ। खा जत रही सरनिया बड़ी खियावत रहे अपन हां स्कूल में ले जा अरे चलो चल का कपड़ा किनी जा बाप रे बाप एगो तो हौ बिया किया कि घर हमर बिगाड़त या उनका के तो बतैबे करब नमस्कार प्रणाम हमारी कृषि कंपनी का अपन टीम बैठे हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ विदाई के लिए बाय बाय